আমি গোটে জায়গাতে অছু এই জায়গাকে তুমি পাতাল কুয়া কই পার কাজ বলে ইনর পান কেবে বি নি ওঠে ওই জায়গাকে যেনতা কি কুড়ি করে নি বনা পার তার আপে আপে একা হাইছে হাইলো নমস্কার কেনতা আছো আশা করছি সবে ভালো থিবার ভলি রু তাকি মতে টিট জোর জোর হেলা কে হাতে লাগি আমি পলাই চুভান বাটনা গভর্নমেন্ট হসপিটাল ইয়াদে আমি টিকিট কাউন্টার পাকে চলো পহলা টিকিট করমা তারপরে যে ডক্টর পাকে দেখাম ইয়াদে যেনতা কি তুমি দেখি পার এটা হচ্ছে আমার টিকিট করে করে সিধা পলাইছুন ডক্টর পাকে দেখা পার ডক্টর কে দেখি করে সিধা পলাইছু আউ টিকিট কাউন্টার কে ইনে অন্য ওষুধ নে পারে তুমি দেখি পার তুমি লাইন রে আছে এতে লোক লাইন লাগিছ সব ওষুধ নেবা লাগি একা লাইন লাগিছ যেনতা কি টিকিট কাউন্টার কে একা ওষুধ মিলছি হেনवा का औषध दिया जाय धर को सीधा पलाई हमर भवन बांडा रेलवे स्टेशन ताजे बोले देवब्रम में बाहर की जेबे लगी से मन टिकट करी आछो टिकट करी सरला पर हमके आउ गोटे जगह जीवार अछि देख पारते बैठा होचे टिकट काउंटर के गोला पर हमके फॉर्म गोटे दिया जाय से फॉर्म फिल अप करके देला पर हमके टिकट कंफर्म मिल जाय से सीधा पलाई हमें गोटे बगीचा की चारो हमके गोटे गज नेबार अछि इनर फूल मन बहुत सुंदर सुंदर लागु छै और देखबा के भी बहुत बढ़िया लागु छै हते लागिया का मते फूल गोटे तुलबा के इच्छा अछि तुली तुला कर में बेके भरी पकाली हमें गज गजा किनी सारलो ना किनी कर बाहर के पलाई गज होचे लेंबू गज आउ बरो किनी कर सीधा पलाई गोटे जगह के कहां जे बोले इनर पाइन केबे भी नी लोग पसनटा पाताल फाटी जे बोली करी आ इनर पाइन केबे भी जनता हमके देखबा के मिलु जे इनर पाइन पूरा टकमक माने इनर पाइन पुना गदा गुदी कर जनता कीटा कुड़ी कुड़ा खन्ने बनबार ऊपरे आकाश देखि पारते बस से सामना ते आखा जमी अछि आ जनता के से जमी लेवल ते आखा पाइन अछि।